चलत जिंदगी में एक पाँव आगे होला एक पीछे। आगे वाला के अहंकार होला, पीछे वाला के जलन। इ जलन जवन होला ना, उ सबसे पहले आदमी के खुद के जलावेला। सच कहत हुआ, दूसरा के देख देख के मन जरावे वाला कबहू चैन से नींद ना सुते। आदमी सोचेला दूसरे के नुकसान होई, बाकी असल में अपना सुख चैन खुदे खोदेला। माचिस के तीली दूसरे के जलावे से पहले खुद जल जाला। जलन आग जैसन होला, जलन के आग दिल जरा देला। कान खोल के सुन ला, जरे वाला आदमी आज ले कबहू केहू से आगे निकलल बा का? केहू से जर के केहू के कुछ बिगाड़ल ना जा सके। बाकी आपन नींद आ सुकून जरूर चल जाला। कुछ लोग कारण से जले, कुछ बिना कारण। जरे के कौनो मतलब ना बा, काहे कि सबकर रास्ता अलग अलग बा। जेके जवन मिलल बा ओकरे नसीब से मिलल हो। जरे से संपन्नता आई कि ना आई, बाकी बीमारी जरूर आई। अगरबत्ती के जैसन जरे के बादो महकत रहा। ऐसन महका कि आपन तो पास रहे, बाकी दूसर भी खींच के पास आ जाए। जलन में जरे वाला कबहू ठीक से सोच न सके। आ संतोष में जिए वाला जिंदगी भर महकत रहेला।